ऐसा भेद बतावजो सिमरथ गुरु मेरा, राम मिलो इण देही में काटूं विष जहरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गाव न काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पत राया। आदु प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझे दर्श दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सझे न कांई, शरणागत सुख राम दे। हर मिलिया मुझ मांई। राम राम राम। सब संतों ने राम राम। तो महाराज, सतगुरु महाराज फरमावे है कि परमात्मा अपणे घट रे मायने, परमात्मा कठे है? घट में। बारे है कई? घट री बात बता रिया, अंदर री बात बता रिया। संसारी लोग, संसारी जो गुरु मिले, वे सब बारली बातों बतावे, और अपने सतगुरु मिल जावे तो अंदर री बात बतावे, यानी घट री बात बतावे। जिण पायो जिण घट ही में पायो, और बाहर भटकत जन्म गमायो। अरे बारे भटकता भटकता जन्म है, ज्यूं तिल रे मायने तेल है, तिल रे मायने तेल है, दिखे अपने, लेकिन वणने पीलो तो तेल निकले? अरे ज्यूं लकड़ी रे मायने आग है, लकड़ी रे मायने आग है नी। अरे पुष्प लीधा, अबे पुष्प है, देखो इतना हरा है, और मायने सुगंध है, दिखे कई, लेकिन है उण मायने, है नी। तो परमात्मा अण घट रे मायने, तो वे परमात्मा मिलेला कदे? कदे मिलेला? जदे अपने सतगुरु मिले, सतगुरु मिले और भेद बतावे, भेद सहित ज्ञान घटावे। भेद थी भक्ति करोला। भेद याने सांस उणसांस रे मायने। भेद थी भक्ति करोला जदे ज्ञान घट रे मायने आवेला। प्रेम भाव नेचो मन, प्रेम आवेला, भाव आवेला और नेचो आवेला। कितनी बातों बताई गुरु महाराज। गुरु महाराज रा वचन माथे, एक एक बात माथे अपने मनन करनो पड़ेला। हैं? तो कितनी बात बतावे, भेद सहित ज्ञान घट आवे, प्रेम भाव नेचो मन पावे, मोक्ष मिलन की तो यही उपाय, दूजी नहीं है संसार रे मायने और कोई उपाय नहीं है। देखो लाइट नहीं है जतरे, देखो है तो छोटी जगह है जो अपन सुणीजे तो है ही है, लेकिन एक हरजस पद बोलो, अपनी वाणी ने शुद्ध करवा रे वास्ते सबो नी बोलनो है। एक हरजस पद बोलनो है, उण परमात्मा रा देश में जावणो है, जण देश रे मायने काल नी है, अबार बतायो नी, खंड पिंड ब्रह्मांड थी अलग, वो परमात्मा रो देश है, उण मायने चालनो है, तो पछे गुरु महाराज कहे जको बात तो माननी पड़ेला। तो एक हरजस पद बोलो अबे के चालो हंसा उण देश में, जहाँ प्रीतम प्यारा रे, चालो हंसा उण देश में, जहाँ प्रीतम प्यारा रे, काल करम लागे नहीं, नहीं माया विस्तारा रे, काल करम लागे नहीं, नहीं माया विस्तारा रे, चालो हंसा सतलोक में, जहाँ प्रीतम प्यारा रे, चालो हंसा उण देश में, जहाँ प्रीतम प्यारा रे। धरणी गिगन वहाँ है नहीं, नहीं मंडल धरणी की घनवान है, नहीं नहीं मंडल तारा रे, चांद सूरज वां है, नहीं नहीं पवन परवेसा रे, चांद सूरज वां है, नहीं नहीं पवन परवेसा रे, जोग भोग वां है, नहीं नहीं माया जंजाल रे, जोग भोग वां है, नहीं नहीं माया जंजाल रे, जाप अजपा है, नहीं वां होवे ररंकार रे, जाप अजपा है, नहीं वां होवे ररंकार रे, चालो हंसा सतलोक में, जां प्रीतम प्यारा रे, चालो हंसा उण देश में, जां प्रीतम प्यारा रे, काल करम लागे नहीं, नहीं माया विस्तारा रे, काल करम लागे नहीं, नहीं माया विस्तारा रे। सुरगुण निर्गुण है नहीं, नहीं रूप विस्तारा रे, सुरगुण निर्गुण है नहीं, नहीं रूप विस्तारा रे, जाति वरण वां है नहीं, ऐसा देश हमारा रे, जाति वरण वां है नहीं, ऐसा देश हमारा रे, चालो हंसा उण देश में, जां प्रीतम प्यारा रे, चालो हंसा उण देश में, जां प्रीतम प्यारा रे, काल करम लागे नहीं, नहीं माया विस्तारा रे, काल करम लागे नहीं, नहीं माया विस्तारा रे। सतगुरु अगम बताविया, सतलोक दरबारा रे, सतगुरु अगम बताविया, सतलोक दरबारा रे, केवे कबीर सा धर्मी दास ने, वहां चैन अपारा रे, केवे कबीर सा धर्मी दास ने, वहां चैन अपारा रे। चालो हंसा उण देश में, जां प्रीतम प्यारा रे। चालो हंसा सतलोक में, जां प्रीतम प्यारा रे, काल करम लागे नहीं। सतलोक में जहाँ प्रीतम प्यारा रे, चालो हंसा उण देश में जहाँ प्रीतम प्यारा रे। कई समझावे आपां ने संत, चालो हंसा उण देश। हंस किणने केवे? हंस किणने केवे? हंस किणने केवे? अरे आ जीव आत्मा ने हंस केवे, आत्मा ने केवे के उण परमात्मा रे देश रे मायने चालो, जहाँ प्रीतम प्यारा। अरे आत्मा रो जो असली पति है, जो प्रीतम है, जो प्यारो है, उण देश रे मायने चालो। उठे कई नी है, काल करम लागे नहीं। अरे उण देश रे मायने काल नी पहुंच नी है, और उण देश रे मायने करम भी नी पहुंचे। एक करम बाकी रहेला, एक भी अगर करम बाकी रहेला तो उण देश रे मायने नी जावेला, अण देश रे मायने रहेला, पाछो जन्म धारण करनो पड़ेला। क्यों सा? तो अण वास्ते गुरु महाराज चेतावनी देवे कि जल्दी हूँ जल्दी करना है सो अब कर लीजो, मौसर जावे भागो रे, पल पल आव घटे तन छींजे, आवे मरणो, हाँ, तैयार है वो। तो काल करम लागे नहीं, नहीं माया विस्तारा। उण देश रे मायने माया रो लेश भी नी है उण देश रे मायने। उण देश रे मायने चालो। और आपे कई करिया और कई करिया? एक दृष्टांत, ये दृष्टांत, एक सेठ जी हा, सेठ जी, एक सेठ जी हा जो अपना जो मुनीम ने बुलायो, मुनीम ने बुलायो रे के भाई मारे कित्ता पेड़ी रो मैं हळ करियो, मारे धन माल कित्तो है। जरे कियो मुनीम जी आया के मुनीम जी कियो के भाई वो हिसाब किताब तो जो सीए रे नी, चार्टर्ड अकाउंटेंट, उणने कने है। के वो तो चार्टर्ड अकाउंटेंट ने बुलायो, सीए ने बुलायो। सीए ने पूछियो के भाई मारे कने जो धन माल है कितो है, कितो भेळो करियो आपे, कितनी बेईमानी करी, कितना झूठ बोलिया और पैसा इकट्ठा कौड़ी कौड़ी करने भेळा करिया है, साथे आवेला। अरे वे सेठ जी पूछे, सीए ने बुलायो, सीए ने पूछे कि भाई मारे कितनी पेड़ी तक वो अबे मारे जो गाड़ी है, मारे एसी है, मारे मकान है, और वो मेंटेनेंस मारे कितनी पेड़ी तक चल सके, जो मने बताओ हिसाब किताब। जरे वे सीए जो देख और कंप्यूटर में निकाल और कह दियो कि छह पेड़ी तक, छह पेड़ी तक तो जो आज रे जो ऐश आराम है, वे चलेला, वे ऐश आराम चलेला और सातवीं पेड़ी रे मायने भिखारी बन जाएला, तो आगे कोई नी रहेला। अब ये सेठ जी रे चिंता पड़ गई कि मारे छह पेड़ी तो आराम करेला और सातवीं पेड़ी मारे कंकाल रह जाएला, यानी कुछ नी रहेला। अब ये सेठ जी रे चिंता लागी, अब ये छह पेड़ी रो हळ कर दियो, पछे कोई 20 पेड़ी रो हळ करेला, कितो धन माल भेलो करेला। अरे रावण रे है जको सोना री लंका ही है, लेकिन उण टेम रा भाव ही कितो हो। वो तो कौड़ी रे भाव। बस तो आज रो भाव देखो नी। अरे नफो तो आज रा भाव में मायने है। आज रे भाव में नफो तो वो है जो आज भाव कितो है, 1.5 लाख रे करीब है आज सोना रो भाव। उण टेम रा 100, 200, 150, 200 था, अबे लाखों रे माथे है भाव, नफो भाव रे मायने। तो आज अपना भाव कितना है, उण मायने नफो है। जो सेठ जी है, जो एक संतों कने जावे, संतों ने केवे है कि मने चिंता पड़ गई। ये संत केवे, कई चिंता पड़ गई? कि मारे छह पेड़ी रो तो हळ है, छह पेड़ी रो हळ है, और हातवीं पेड़ी रे मायने मैं कई करूला? अबे जे हातवीं पेड़ी रे मायने थू रहेला वटे जिंदो, देखुण ने आवेला कई? क्यों भाई सा? अबे वे संत केवे, देखो सुनो, आगे कई से ज्ञान री बात है। अबे वे संत कई केवे कि भाई एक पास रे मायने एक डोकरी है 4 किलोमीटर, जो उणने कने जावे थारो वो भरम निकल जावे। कई केवे, सेठ जी ने कियो कि उणने भोजन करावे तू, तो थारो भरम निकल जावे। अबे वे सेठ जी है जो माल तो खूब हारो हो, छह पीढ़ी रो तो हळ हो और सातवीं पीढ़ी रो आगे नी हो। जो टेम्पो बुलायो और टेम्पो बुलाए ने माल वाल भर दियो मायने और सेठ जी चार पांच जणों ने भेज दिया और उण डोकरी रे घरे जावे के उणने भोजन कराओ। जरे कियो रे के भाई खोल आड़ो, थारे सेठ जी पूरो माल भेजियो। जरे वा कई करियो वा डोकरी, एक छोटी सी थाली ले और बारने आई वा और केवे के मने तो भाई इतो दे दे, आज रो दे दे, अरे काले री तो राम जी जाणे। कई कियो? काले री तो राम जी जाणे। अबे वो टेम्पो भरियोड़ो, रिक्शो भरियोड़ो, वो पाछो भेजियो। अरे के वा एक आज री चिंता कर री है और मैं छह पेड़ी री चिंता कर रियो हूँ। आपे कितनी चिंता कर रिया हो? छह पीढ़ी री चिंता कर रिया हो, सातवीं पीढ़ी री बात कर रिया हो। अरे वा डोकरी तो एक दिन रो, काले राम जी जिंदा राखी तो दे देई। अरे जो चोंच दी है, जो चुगो देला, अरे उण परमात्मा ने चिंता है, उण परमात्मा ने। जणे भेजिया, वे ही बुलाई लेवे। देला वे तो। तो कई केवे आगे, आगे कई समझावे महाराज। ज्ञान री बात है कि भाई आपणे जतरो आपणो चाहिए जतरो ही भेळो करणो, ज्यादा भेळो करोला तो औलाद बिगड़ जाएला लारे, ज्यादा धन देश ने औलाद बिगड़ जाएला। तो गुरु महाराज फरमावे है कि उण देश रे मायने चालो, सिमरण करो, भजन करो। सिमरण की वेळा नहीं, कहाँ भागण रो बार, जब चेते सुख राम के, तब ही लेत संभार। कई केवे महाराज, गुरु महाराज रा वचन समझो। कई केवे, सिमरण की वेळा नहीं, सिमरण री वेळा नहीं है कई, सिमरण री वेळा कोनी। हाँ, चार पौर दिन रा और चार ही पौर रात रा। जण टेम रा जागो, वण टेम रा ही सवेरो है। लाग जाओ उण टेम रा। सिमरण की वेळा नहीं, कहाँ भागण रो बार, जब चेते सुख राम के, तब ही लेत संभाल। अरे चिंता वा करो, हर चीज री चिंता करो कि म्हारे घरे मेहमान आया और नाश्तो पाणी भोजन नी करिया, चिंता करो। कोई सौदो करो तो चिंता करो, कितनी चिंता करो कि कटे ठगीज नी जाऊं। होशियारी कतरी लगाओ। महाराज कई के, गुरु महाराज कई केवे, अरे धीरज मानक सुख राम के, एक भजन सोच नहीं होय। एक भजन रो सोच नी करे, उणने महाराज धिक्कार दे दिया है। धिक्कार थी बड़ी कोई गाली नी है और धिन थी बड़ी कोई उपमा नी है। गुरु महाराज फरमावे है, आज अण जगह ने धिन है जो आज हरि चर्चा वे री है। और जो ये जन है, राम जी रा जन है, ये राम जी रे लाडला है। संसार रे मायने घणा ही है, लेकिन कितना बैठिया पे है? वे राम जी रा जन है, उणों ने धिन है। अब देखो, आपे महाराज ने धिन बोलो, गुरु महाराज आपां ने कई केवे? आपे महाराज ने धिन बोलो। नानू भाई, एक दो मिनट सुनो, कई केवे महाराज, पछे मारो ध्यान उठी ने फंटी जावे। कई बोल तो कई बोलूला पछे, पछे जो सुणवा वाळा कहे लागे तो कई बोलिया मालूम ही नी पड़ियो। आपे महाराज ने धिन बोलो कि सतगुरु सुखराम जी महाराज ने धिन हो, धिन हो, बोलो कि नी बोलो? हमेशा बोलो न, हर टाइम बोलो, हर टाइम गाड़ी में रवाना रहो तो धिन बोलो, बोलो कि नी बोलो? और गुरु महाराज कई केवे रिया, सतगुरु महाराज कई केवे, अरे धिन धिन सो नर नारी जुग में, धिन धिन सो नर नारी, धिन धिन सो नर नारी जुग में, सायब काज झुरे निसवासर, सायब काज झुरे निसवासर, कुबद प्रीत सूं टाळी, कुबद प्रीत सूं टाळी, धिन धिन सो नर नारी। अरे गुरु महाराज रा वचनों रे माथे विचार तो करो कम से कम। गुरु महाराज कई फरमा रिया है। अरे अपनी कुबुद्धि ने चेंज करो, चेंज। कई साल थी भक्ति रे मायने आ रिया हो, अपनी बुद्धि हाल तक चेंज नी री, कुबुद्धि रे मायने सुबुद्धि रे मायने परिवर्तन नी री, तो उणने ठीक करो, उणने दिन है और ठीक कर लेवे। अबे करणो कई है, कई करणो है भाई? अपनी वृत्तियों ने ही तो ठीक करनी है नी। कोई दूसरा करेला कई? कोई दूसरा करेला? कोई अपने ठीक आवे? देखो, लाइट खराब रेवे तो मैकेनिक ने बुलावणो पड़े, लेकिन अपनी वृत्तियों स्वयं ने ही सुधारनी पड़े। तो गुरु महाराज फरमावे है कि उण देश रे मायने चालो, जठे धरणी की घन वाहे नहीं, नहीं मंडल कई समझावे महाराज? अरे गुरु महाराज फरमावे है कि उण देश रे मायने हालो जठे धरती भी नी है। गुरु महाराज कई समझायो? उण देश रे मायने, अरे वो देश कैसो है? अधर देश ऊंचो, त्यों लोक उण हेठ आया। अरे गुरु महाराज रा वचन ने तो समझो कम से कम, के कई समझा रिया आपां ने। अरे वो परमात्मा रो देश किसो है? हाल अबे अठे ही अटकियोड़ा बैठा हो। अरे गुरु महाराज तो कहे बाहर निकलो अणती, 10वां द्वार थी परे, द्वादश कवल परे एक बारी, 2 और 10, द्वादश कवल परे एक बारी, सो खोले सो संत हितकारी। अरे वे ही संत है, अरे वे ही उणां रे मायने अधिकता है। कई समझावे? अरे वो देश कैसो है? अरे अधर देश ऊंचो, त्यों लोक उण हेठ आया। उणने हेठे तीन ही लोक आयोड़ा, जो होणकाल ब्रह्म रा है, खंड पिंड ब्रह्म, अबार बताया अपन। और ब्रह्मा जी रे बणायोड़ा स्वर्ग लोक, मृत्यु लोक और पाताल लोक। तो गुरु महाराज फरमावे, वो परमात्मा रो देश अधर है, उण देश रे मायने चालो। तो धरणी गिगन वहां है नहीं, अरे धरणी भी नी है, धरती भी नी है और गिगन मंडल भी नी है और नहीं मंडल तारा। उण देश रे मायने अरे वो मंडल भी नी है, अरे वे तारा भी नी है। उण देश रे मायने वो स्वयं प्रकाशमान देश है, उण देश रे मायने चालो। गुरु महाराज कई समझावे कि चांद सूरज वहां है नहीं, नहीं पवन परवेसा रे। चांद सूरज वहां है नहीं, पवन परवेसा रे। चालो हंसा सतलोक में, जहां प्रीतम प्यारा रे। तो गुरु महाराज फरमावे है कि उण देश रे मायने चालो, जठे है जको धरणी भी नी है, गगन मंडल भी नी है, उण देश रे मायने तारा भी नी है, तारा मंडल भी नी है उण देश रे मायने, और चांद और सूरज भी नी है। अब देखो कई केवे महाराज, आरती बोलो नी, अबे आरती कुण कुण बोलो? हमेशा बोलो? कुण कुण बोलो आरती? कोई नी बोलो? सब बोलो, जरा हाथ ऊंचा तो नी करो कोई। तो गुरु महाराज, हाँ, जो आरती बोले उणां ने धन्य है। तो हाथ ऊंचो करनो के आरती तो हमेशा बोलो। हाँ, मालूम तो पड़े कि भाई कुण कुण आरती, आरती में कई बोलो। पहलो अक्षर कई बोलो? कोटक भाण हुआ उजियारा। अरे अण मायने घट रे मायने उजाला रिया के नी रिया? अरे वो तो एक सूर्य उदय रेवे तो पूरा ब्रह्मांड माथूं अंधकार मिटाए देवे। अरे वो महाराज तो केवे करोड़ों ही भाण मायने उजालो रे गयो। कोटक भाण हुआ उजियाला, करोड़ों ही भाण मायने उजालो रे जावे। पछे कई घट रो अंधकार मिटे कई? अरे घर रा मिंदरिया में घोर अंधेरो, परघर दिवला कई जोवो। अरे अपना घट रे मायने तो अंधकार मिटियो कोनी, और दूसरों ने को अंधकार मिटा। एक दीवो रेवे, दीपक रेवे, और दीपक रे नीचे अंधकार रेवे, तला नीचे। तो दूसरो दीपक जगावणो पड़े। एक तो आत्म चेतन मायने विराजमान है। देखो, गुरु महाराज रा ज्ञान रे मायने कतरी गजब बातों बताई। एक जन्म तो आपे माता रा गर्भ थी लियो, और एक जन्म अपने सतगुरु महाराज भेद देवे और भेद थी भजन करो, और वो ब्रह्म बैराड़ थी आए और वो घट रे मायने प्रगट रह जावे। वो एक जन्म और रेवे। कई केवे महाराज, एक जन्म रेवे वो जन्म। वो जन्म तो माँ रे गर्भ थी रियो, उल्टा लट गया उण टेम रा। अब देखो, बंद रह गया पंखा, कितनी गर्मी लाग री है। और जठरा अग्नि रो ताप कतरो जबरदस्त हो। माँ रे गर्भ में था जणे। माँ रे गर्भ में, हाँ। उण टेम रा खायो पियो पचावे, उण मायने पड़ियो हो जीव। एक दिन री बात नी है, 10 दिन री बात नी है, एक महीना री बात नी है, 9 महीना तक, 270 दिन तक ऊंधो लट गयो। उण टेम रा कई हाल हा। उण टेम परमात्मा याद आ और बाहर निकलिया ही और भूल गया। गुरु महाराज बार बार चेता रिया, कई समझावे। अरे उणरो हेलाण बताओ, हेलाण। सब केवे, सब आ बात केवे कि म्हारे म्हारा सतगुरु महाराज री मेहर है। मैं ही कहूँ म्हारा सतगुरु महाराज, छाती ठोक ने कहूँ कि म्हारा सतगुरु महाराज री मेहर है। अरे मेहर तो है भाई, मेहर रो हेलाण बताओ संतो, हेलाण बताओ। गुरु महाराज तो के मैं हेलाण मैं बताऊं। के कई हेलाण मेहर रो? मेहर भई सतगुरु की ता दिन, सता उदे घट होई। अरे उण संतों ने धिन है, एक बार नी, 1 लाख बार नी, करोड़ बार धिन है, जो वा घट रे मायने सता रो भान कराई दियो, अनुभव कराई दियो। हाँ, म्हारे शीश काट ने मैं रख दूं, तो ही म्हारा गुरु महाराज ने ओछो है, ओछो है। उणोंरी शरण ने धिन्य है, एक बार नी, 1000 बार, लाख, करोड़ बार धिन्य है। जो घट रे मायने प्रगट करा दियो है। जाग्यो नाम तंत्र हरियो, जद तद केवल पासी, लाखा गुना खून पड़ जावे, तो ही मिनखा कोई देखो ले गारंटी ले, कोई गारंटी ले? गारंटी ले, गारंटी। महाराज। हैं? जात जात आणंद घर जासी, आगे पीछे सोई, मिनखा देह बिन और देही रे, ओ हंस धरे न कोई। पराक्रम तो देखो नाम रे मायने वो पराक्रम। कई समझावे संत, कई समझावे। अरे ग्यारस करे और बारस करे और पूनम करे और म्हारे पति री उम्र बढ़े, बढ़े। म्हारे पति है जको लंबी उम्र वे जाएला, वेला? वेला? उम्र तो अपने निकाल तो लेना यार। संतों रे बाणी रे मायने, भगत माल रे मायने देखो उठा ने, कई केवे। सतगुरु सुखराम जी महाराज रा शिष्य सुख सारंग जी महाराज अपनी टीका रे मायने लिखियो, अपने उण मायने लिखियो, कई लिखियो, टीका रे मायने छोटी छोटी टीका होए, वे कई लिखियो, तप तीरथ कहता करो, व्रत नेम पुण्य दान, सुख सारण संसार में तुले न नाम समान। अरे नाम री बराबरी कोई कर सके कोई? हैं? ये जतरा भी संसार रा जो है, कोई व्रत करो, पुण्य करो, एक पलड़ा रे मायने रख दो, एक नाम ने रख दो, कितो भारी बतायो। हैं? जैसी जन की भावना, तैसा ही हरि होय, साहेब बिना सुखराम के, दूजा सुणिया न कोई। एक छोटी सी टीका है संतो, जो सुख सारंग जी महाराज वर्णन करियो उण टीका रो। अरे एक राजा सुभग हो, सुभग। सुभग राजा रे तीन राणियां ही। तीन राणियां रे मायने एक राम जी री भक्ति करवा वाली ही और दो है जो चाटपूछी करती। चाटपूछी मतलब वे राजा रे आगी पाछी करती बात। और वा तो राम जी री भक्ति करती और मस्त रहती, राजा री बात नी मानती। भक्ति रे मायने मस्त थी। उणने दुहाग दे दियो और दो ने सुहाग दे दियो। राणियों तीन ही, राणियों तीन ही, लेकिन दो ने सुहाग दे दियो, एक ने राम जी री भक्ति करवा वाली ने दुहाग दे दियो। अबे देखो, उणोंरा जो वचन है, उण वचनों ने अपन ने समझनो। कई केवे वे, कई केवे, तप तीरथ कहता करो, व्रत नेम पुण्य दान, सुख सारण तुले नहीं नाम समान। नाम रे बराबरी कोई नी करे सके। नाम रे मायने ऐसो पराक्रम है, कई पराक्रम है। राजा रे मन रे मायने इच्छा री, जो ब्राह्मणों ने साथ में लिया और है जो तीर्था माथे चलियो। राजा तीर्था चलियो और सुहागणियां संग ली। दो सुहागणी उणोंने संग लीधी और है एक वा राम जी री भक्ति करवा वाली, उणने घरे ही छोड़ दी। के तू म्हारे कोई काम री नी है, थने मैं तीर्थ में नी ले जाऊं। वा तो केवे कि म्हारे तो घरे बैठो ही तीर्थ है। वा तो केवे कि म्हारे तो बैठे बैठे है, नित उठ गंगा नहाऊंला। मैं तो नित उठ ने गंगा नहाऊंला। म्हारे तो उण सुखमणा रे मायने ध्यान रह रियो। 1 करोड़ गायों रो नित पुण्य करे तो वो नहीं है नाम समान। वो दादी साहब। तो वे राजा है जो अपने दो सुहागणी राणी ने साथ में लेवे और तीर्थ माथे जावे। देखो, तीर्थ में नाम रे मायने कितो पराक्रम है, आपणे समझनो, अपनी बुद्धि लगावणी। संतों री टीका रे मायने अपनी बुद्धि लगावणी। तो वे राजा है जो उठे तीर्थ माथे जावे और विधि विधांतर थी एक धोती नावे और दान पुण्य करे और दान पुण्य करने पाछा रवाना रेवे। और रवाना रेवे, अपनी नगरी रे मायने आवे। राजा अपनी नगरी रे मायने आवे, जो ब्राह्मण टीपणो देख ने केवे, मोरत निकाले कि हे राजा, आज अच्छो दिन नी है, आज अच्छो दिन नी है, काल अच्छो दिन है, तो थारे दरबार रे मायने काले प्रवेश रेणा। आज तो वो बाग है, अण बाग रे मायने रुक जाओ राजा, मैं आपरे वास्ते भोजन री व्यवस्था कर दूं। जो ब्राह्मण है जो उठे राजा ने और वे दोई जो राणियां ही और जो ब्राह्मण साथे गया हा, वे उठे उण बाग रे मायने रोक दिया। और रोक दिया और शाम री टाइम री और संध्या आरती रेगी और वे एक राजा ने बड़ो सो सरप आए और फण पूरो फेर और आगे वो कर पूंछ और वो फण कर और वो बैठ गयो, राजा ने घेर दियो। राजा कियो रे कि मैं तो अच्छा रे वास्ते गियो, ओ मारे कई विघ्न आए ने पड़ गयो। सुखिया भाई सा, कई राजा री बात चले री है, राणियां हो आप ही तो। कई केवे, कई कह रिया है। अपने अपने घर में सब रोणिये जैसा, अते ये नींद लेवता जो नींद उड़े जा। तो कई केवे, कई केवे वे। हाँ, नहीं बहुत सुंदर। कई केवे वे। अरे वो राजा केवे है कि मैं तो अच्छा रे वास्ते गियो, मैं तो तीर्था में गियो और मारे वो कई विघ्न आए ने पड़ गयो। जरे ब्राह्मणों ने बुलावे, जरे के और दान पुण्य करो, कमी रेगी। ब्राह्मणों रो काम वही रेवे। वे तो केवे दान पुण्य करो और करो और दान पुण्य कर दियो, लेकिन राजा रे एक दिन निकल गयो, राजा रे दो दिन निकल गया, अरे राजा रे जोरदार विपता पड़ गई। अबे वो तो संकट आए ने पड़ गयो। अरे सुख में उपज्यो दुख, हैं? पाप पूरो कियो। मैं तो के मारो कोई पाप रह गयो जो मैं पूरो करियो। जरे वो नर भाषा रे मायने सुणजो, ध्यान लगाए ने सुणजो। राजा रे वो सरप हो, वो भी अगला जन्म रे मायने राजा हो। तो वो राजा, वो सरप नर भाषा में बोले, राजा ने केवे के हे राजा, थारी राणी ने बुलाव, थारो और मारो कष्ट वा खोलेला। वा नाम री लेवाली है। अरे वा दुआगण दियो थे, उणने बुलाव तो थारो मारो कष्ट खोल सके। अरे राजा मैं भी हो, एक समय रे मायने मैं भी राजा हो। हैं? अपने मायने वो मनीराम विराजमान है नी, वो भी राजा है। वो अबार चावे तो अठूं संगत में उठाए देवे। वो इंद्रिय पांच ज्ञान इंद्रिया, पांच कर्म इंद्रियों रो राजा है वो मन, 11वो। अणने जो कंट्रोल कर लेवे, वो 11 कर लेवे। 11 कई है? पांच ज्ञान इंद्रिया, पांच कर्म इंद्रिया ने जो वश में कर लेवे, और 11वो वो जो मनीराम है, अणने कंट्रोल कर देवे, 11 रह जावे। है नी? तो कई समझावे। अबे राजा ने वो सरप बोल रियो है के नर भाषा रे मायने के वा राणी ने बुलाव और थारो मारो कष्ट खोलीला। अबे राणी ने जको वो द्वाग दियोड़ो हो, पण राणी ने वो राजा बुलावे के भाई जल्दी जाओ और मारे राणी ने मन्ने बुलान लाओ। जरे कियो रे वा दौड़ी दौड़ी आवे कि मारो पति दुखी और मैं सुखी होय क्या कियो, पति नहीं तारियो। अरे स्त्रियों तो आदमी ने एक मिनट रे मायने कंट्रोल कर देवे, माया रे मायने वो गुण रिया करे। अबे के वो के तो ही हिले, बाकी हिले नहीं आदमी, हिले। नरक में भी लेग सके। हैं? स्त्री नरक में भी लेग सके। नरक में भी लेग सके, और जो कहे जो कोई कर सके, और वने भजन कराए ने अमर लोक में भी ले जा सके। ए मारे भीमजी भाई सा, ए भी कदी सिगरेट पीता मैं देखिया, पीता नी? ए देखो लाया नी खेंच ने, नी लाया? गुरु महाराज री कृपा ही तो लाया खेंच ने। हाँ, तो गुरु महाराज कई समझावे। अरे एक टाइम री बात है, एक टाइम री बात है, जो राजा और वो सरप नर भाषा रा मायने दोई बात कर रिया है और दुआगणी आवे दौड़ियोड़ी के मारो पति दुखी और मैं सुखी होय ने कई करूं, जो हूं मारा पति ने धारूं। कई करियो वा? अरे वा आय ने वण नाग ने अपणो नाम रो हिस्सो दियो। कोई भक्ति पूरी वणने कोई दान नी करी, नाम रो हिस्सो दियो, नाम रो हिस्सो, नाम रो हिस्सो दियो। अरे वो सरप दिव्य रूप धारण कर तीनों रो कष्ट निवारियो। और मुक्ति रे मायने मेलियो वने, नाम रो हिस्सो दियो। और जो राजा रे दुख आय ने पड़ियो, राजा भी, राजा ने सुखी करियो। अरे वणने दुआग दियोड़ो हो, अरे राजा खुशी रह गयो कि मारा पति देखो मारो कष्ट मिटायो। अरे वणने भी सुवाग दे दियो। अरे तीनों री विपता टली। नाम रे मायने वो पराक्रम है। तो आपणे नाम री भक्ति करनी है, अच्छा अच्छा कंट्रोल आ जावे। जिण मुख में हरि नाम करम को जोर न लागे, भूत प्रीत छल जम दूरा सूं भागे। हैं, विषय वासना जाय। ए बापड़ी नेड़ी रह गई, ए सब दूर जावे। विषय वासना जाय रोग व्यापे नहीं। किसो रोग? 84 को काट जीत जन निर्मल होई। हैं? देव करे प्रणाम, देवता भी प्रणाम करे। हैं? देव करे प्रणाम, ब्रह्मा विष्णु शिव चावे, जन सुखिया निज नाम ब्रह्म के माय मिलावे। अरे उण ब्रह्म रे मायने मिलणो है। अबार अपन बतायो नी, जो परमात्मा रा देश रे मायने मिलणो है, सतस्वरूप परमात्मा रे मायने मिलणो है, तो अपने वो राम जी रो भजन करनो पड़ेला। कितो भजन करनो पड़ेला? गुरु महाराज तो 18 साल तक पाण पत्थर पर आसण मेरा, रैण नींद नहीं लीवी। बीड़ी सिगरेट ने आपे पकड़ने नी बैठिया, वा आपने पकड़िया। क्या आपे पकड़िया? वणे पकड़िया था। तो छोड़ भी सको, कोई अतरी बड़ी बात नी है। गुरु महाराज केवे है कि जो अमल रो जो नशो रेवे, अरे वो तो चढ़ उतर जावे, और जो नाम रो नशो है, अरे वो कदे, हाँ, वो नाम रो जण टाइम रा अपने समझ आवेला, अपने आप ही अपने गुरु महाराज रा आगे छोड़ दोला। मारे पाक जी, मारे दीप जी रेवता, जो तालमपुर ले गया, एक झटके छोड़ दी। और नीचे 24 ही घंटा बीड़ी, वा बीड़ी मायने भी हड़ी थी, गीली भी रहती, तो ही वा मायने ही रहती, मुंडा मायने। इतनी बीड़ी पीता वे। और तालमपुर गया, ले गया, छोड़ दी वे, जो छोड़ दी, वे जिंदा रिया जठे नी पीदी। हाँ। तो गुरु महाराज री कृपा रेवे। तो कई समझावे महाराज कि उण देश रे मायने, उण सतस्वरूप परमात्मा रे देश रे मायने जो भजन करेला, जो सिमरन करेला, जो अपनी वृत्तियों ने कंट्रोल करेला और भक्ति करेला। भक्ति कदे उत्पन्न रेवे? महाराज भक्ति रो पूरो अंग लिखिया कि भक्ति कीकण उत्पन्न रेवे। तो गुरु महाराज पहली साखी आ लिखी कि भक्ति भाव सूं उपजे। भक्ति रा भाव रहना चाहिए मायने। अरे भाव तो है नी, अबे अठे आई गया दादी सा रे अठे, और पछे अबे कई रेला, कोई वेवा वालो नी। मन रे असोणी कोई छोरी नी है कि कितो भजन करियो। कोई केवे के थर्मामीटर लागोड़ो, कोई टेस्ट रेवे, ओ मनीराम टेस्ट करे अपना आप कि आज कतरो सिमरन रियो। मन असोणी कोई छोरी है? रूजी वा, ए डोकरा मनक ए केवे के कोनी। मन है वो बड़ो चंचल है, बड़ो हरामी है वो। सतगुरु कबीर साहब लिखियो, कई लिखियो कि मारो मन बांदरो रे, ओ तो घणा रे उछाला खा। अरे वो बांदरा री तरह बताई दियो कि वो तो 1 मिनट में पलक पलक में मायने और रह जावे। हैं? अरे वो मनीराम संकल्प विकल्प करतो ही रेवे। तो अने कंट्रोल करवा री एक ही दवा बताई गुरु महाराज, सांस उसास रे मायने धारो धार सिमरन करो, धारो धार, अपना आप मन कंट्रोल आई जावेला। बाकी कोई कंट्रोल नी कर सके। कैसो बतायो अन्ने? गुरु महाराज अपनी वाणी रे मायने एक एक हरजस पद रे मायने खुलासो कीधो। हाथी है झूठो, है झूठो, कोई फेरे संत अपूठो। हाथी है झूठो, है झूठो, मोरो बंधे न आसंग माने, सांकल गिणे न खूंटो। ब्रह्म ब्रह्मा विष्णु महेश्वर खपिया, ब्रह्मा विष्णु महेश्वर खपिया, ने कन फिरियो अपूठो, हाथी है झूठो, है झूठो। कई समझावे महाराज? अरे कुण अणने फेरे पाछो? हाथी कितो बड़ो रेवे और अंकुश कितो रेवे, छोटो सो अंकुश रेवे और वो कंट्रोल ले जावे। अरे अपणे मनीराम वो कतरो बड़ो है, अणने कंट्रोल करवा रे वास्ते सतगुरु रूपी डंको चाहिए, सतगुरु रूपी नाम रो डंको चाहिए। धारो धार सिमरन करो, अपने आप ठिकाणे आई जाएला वो मनीराम, कंट्रोल आई जाएला। तो गुरु महाराज फरमावे है, कई समझावे महाराज कि उण देश रे मायने चालो, चांद सूरज वहां है नहीं और नहीं पवन प्रवेशा। अरे उण देश रे मायने पवन नाम श्वासा, श्वासा भी ना उण देश रे मायने नी जावे। मन पवना पहुंचे नहीं, श्वासा सके न जाए, वो बारी सुख राम के, को कुण खोले आए। अरे नव तत लिंग शरीर है, ए भी उल्ली बार, हम देखिया सुख राम के, बारी खोल किवाड़। कदे देखिया? अरे 10वां द्वार री बारी खोल, 10वां द्वार री बारी ने खोल और मैं देखिया। कई समझावे, मन पवना पहुंचे नहीं, श्वासा सके न जाए, वो बारी सुख राम के, को कुण खोले आए। नव तत लिंग शरीर है, नव तत लिंग पांच प्राण और चित्त मन बुद्धि अहंकार, नव तत लिंग शरीर है, ए भी उल्ली बार, हम देखिया सुख राम के बारी खोल किवाड़। अरे बारी खोल कदे खुलेला? ए बजर दरवाजा कदे खुलेला? बिरे रा अंग पड़ो, बिरे रा अंग रे मायने कई लिखियो? गुरु महाराज कई फरमाया, बजर दरवाजा हर नहीं उघड़े, मारे रया रे करारा चिताण। बजर दरवाजा हर नहीं उघड़े, मारे रया रे करारा चिताण। मारो ने संदेशो सायब सा, बिना जी सुणियोड़ो नहीं सूल। ब्रह्मन विचारी तन को छोड़, सी आ तो रही रे उरद मुख। ले मारो ने संदेशो सायब। अरे परमात्मा ने अंतर आत्मा थी पुकार करो, परमात्मा वणी सण आवेला, उसी समय परमात्मा री कृपा बण जाएला। कदे रहेला, एड़ो बिरे लावला, बिरे। आ तो गुरु महाराज बिरे लाई, अपे बिरे कदी लावला, अपणे बिरे आई कदी? हैं? कदे आवे बिरे? लेव लागोड़ी रेवे, सुरता ने लगावणी पड़े और निरत ने लगावणी पड़े और सबो ती बावनी बताई। बावनी कणने केवे? बावनी कणने केवे? बावनी केवे छोटी ने। आ बिरे है नी, आ बिरे तो सबो ती छोटी है। आ तो कदी कदी, कदी सी आवे, हमेशा आवे नी है। आ तो बजर दरवाजा अतरा जबरदस्त जरियोड़ा है, अपणे बिरे लावोला, प्रेम लगावोला, तो महाराज फरमावे कि अवश्य खुलेला। तो कई समझावे कि उण देश रे मायने चांद सूरज वहां है नहीं, नहीं पवन परवेसा, अरे जोग भोग वहां है नहीं, नहीं माया जंजाला। अब देखो महाराज कई समझावे, उण देश रे मायने, अरे उण देश रे मायने जोग भी नी है, जोगाराम री भक्ति उण देश रे मायने नी पहुंचे, और भोग नहीं है। महाराज फरमावे, नहीं माया रो जंजाल है, उण देश रे मायने माया रो लेख मात्र नी है, माया उण देश रे मायने पहुंच भी नी सके, प्रवेश भी नी है। जाप अजपा है नहीं बठे, उण देश रे मायने अरे जाप भी नी है, जपणो भी नी पड़े। अरे गुरु महाराज कई समझावे, वहां होवे ररंकारा। अरे मकार मेरुदंड माथे रुक जावे, आगे चले ररंकारा। ररंकार की डोर सूं, ररंकार की डोर सूं छेक लिया कवल। एक कवल छेदन करिया ररंकार री डोर थी। और आगे कई चले? आगे चले ररंकार, आगे चले ररंकार री डोर चले आगे। तो गुरु महाराज फरमावे है, सुरगुण निर्गुण है नहीं। कई समझावे? अरे वो निर्गुण है, वो भी उण देश रे मायने नी है, वो शरीर है, सुरगुण है, वो भी उण देश रे मायने नी पहुंचे। नहीं रूप विस्तारा रे, अरे उण देश रे मायने कोई रूप नी है, अरे उण रूप रो विस्तार भी नी है उठे। रूप देख देखण के ताई और दिष्ट मुष्ट में आवे नाही। अरे वो परमात्मा रो देश ऐसो है जो वो दृष्टि में नी आवे, अरे वो मुट्ठी में नी आवे, अरे वो पकड़वा में नी। ब्रह्म स्तुति में बोलो नी, ब्रह्म स्तुति में बोलो नी आपे सुबह, कई केवे महाराज, दिष्टो न मुष्टो नामो न टाणा, के इम सुखम ब्रह्म बखाणा, जातो न पातो न्यातो न मेला, के इम सुखम ब्रह्म अकेला। घिसाव पुष्पं जल मीन पंथो, उड़े विंग भंवरा कहाँ गेल संतो। सहजाद सुखम सो जीव जाणे, यूं ब्रह्म सुखम कोई संत पिछाणे। संतो कई केवे, अरे उण ब्रह्म री पहचान कुण करे? अरे कोई संत रेवे जो उण देश री पहचान करे। अरे जो अजब ने जो गजब रेवे वो ओळखे, वो ओळखे उण देश ने, बाकी संसार रे मायने कोई नी ओळख सके। बिरला बिरला लाखों में लाधे नी, करोड़ों में एक दे। अपणो वण में नंबर लागेला या नी लागेला, वो अपणा मन अच्छो नी छोरी नी है। जितो भजन करोला अवश्य पहुंचोला। गुरु महाराज फरमाया, ऐसी दृढ़ता दीदी आपने, कैसी दृढ़ता दीदी, हृदय रे मायने ऐसो विश्वास। साधो भाई समझ सोच रो गाढ़ा, भेदी बिना बात मत मानो, सब ही फिरत हैं आडा। अरे भरमावण को सब जुग कुल है, समझावे जन बिरला। अरे साधो भाई समझ सोच रहो गाढ़ा, गाढ़ा रेवो, गाढ़ा रेवो, पक्का रेवो। कैसा पक्का रेवो? अरे भगत माल मायने देखना, ऐसा ऐसा संत रिया, जो कैसा संत रिया, दिल्ली रे आसपास सहजो बाई रिया, सहजो बाई। सहजो बाई अपनी भक्ति, गुरु भक्ति रे मायने गाढ़ा। एक दिन अपना गुरु महाराज ने केवे के मारे छोटी सी कुटिया है, आप मारा कुटिया रे मायने पधारो। जरे कियो रे कि भाई आवोला थारे फलाणी टाइम फलाणे दिन थारे आवोला। जरे विष्णु भगवान ने मालूम पड़े, विष्णु भगवान ने मालूम पड़े। विष्णु भगवान केवे है कि वा गुरु धर्म रे मायने कितनी गाढ़ी हालो उनी परीक्षा लेवो। अरे आपे भगवान, मैं भगवान हूँ, विष्णु हूँ। अरे मारे सवा गुरु बताए गई है? तो जावे तो अठनो गुरु आवे और अठनो विष्णु भगवान आवे के कुण हो थे? के मैं विष्णु हूँ। जरे के आज मारी कुटिया रे मायने मारा गुरु महाराज आवेला। देखो, अपने दृढ़ता री बात बतावे कि अपने मायने कतरो है ज्ञान द्वारा समझावे। तो सहजो बाई अपना हाथ थी एक आसन बनावे, एक ही आसन बनावे, पूरी कुटिया रे मायने एक आसन, और मारा सतगुरु महाराज ने बैठावला है। जो विष्णु भगवान आवे उठे, विष्णु भगवान केवे, मैं भगवान हूँ, विष्णु हूँ। जरे कियो रे के मारा गुरु महाराज आवे आज, आज थाने जगह नी है, आसन नी है आज। अरे कि मैं विष्णु हूँ, मैं भगवान हूँ, और तू केवे मारा गुरु महाराज आवे, तो थारे गुरु महाराज वत्ता कई, मारे करती भी वत्ता है, मैं प्रतिपालना करूँ, विष्णु हूँ। जरे के नहीं, मारा गुरु महाराज आवेला, मारा गुरु महाराज ने आसन माथे बैठावला तो के मने तो कोई काम बढ़ा दे, थारा गुरु महाराज री मारे मनी पे तो सेवा करा दे। जो कियो रे के मैं भोजन बनाऊला, भोजन जिमाऊला, तो मारा गुरु महाराज रे उन टाइम पंखा नी हा। हाँ, हवा डोले ही हवा विष्णु कने, विष्णु भगवान कने अपना गुरु महाराज रे छबर डोलाया, छबर डोलाया। कतरा गुरु धर्म रे मायने गाढ़ा है। जरे कई केवे, कई समझावे, सात दीप नव खंड में गुरु से बड़ा न कोय, करता करे न कर सके, गुरु करे सो होय। गुरु करे जो रे गुरु। तो कई समझावे, सुरगुण निरगुण है नहीं, नहीं रूप विस्तार। उण देश रे मायने रूप नी जावे। रूप देखण के ताई, अरे दिष्ट मुष्टि में वो परमात्मा दृष्टि मुष्टि में मायने नी आवे। जाति वरण वहाँ है नहीं, ऐसा देश हमारा। म्हारा गुरु महाराज रा देश ऐसा है जो उठे कोई जाति वरण नी है, ऊंच नीच नी है। उण मायने तो जो भजन करे सो संत है, ऊंच नीच रे माय उठे जाति रो कोई कारण नी है। सतगुरु अगम बताविया, सतलोक दरबारा रे। कुण बतायो? अरे सतगुरु महाराज बतायो। अरे दादी सा री कृपा री, अपणे अठे जीवों रे माथे दादी सा री कृपा री जो अपने चेताया, अठे चेताया। तो सतगुरु अगम बतावे, अगम, अगम निगम री बातों कुण बताई? म्हारा सतगुरु महाराज बताया। और दो रास्ता है, दो रास्ता संसार रे मायने, एक तो शंख नाल और एक बंक नाल। अरे बंक नाल रो रस्तो कुण बतायो? कुण बतायो? म्हारा सतगुरु महाराज मिलिया जदे वो रस्तो बतायो, रस्तो बतायो। हैं? सतगुरु अगम बताविया सतलोक दरबारा। अरे उण सतलोक रे मायने चालो, उण देश रे मायने चालो, जठे काल पहुंच नी है, जठे कर्म नी लागे, जठे माया रो विस्तार नी है, उण देश री बात सतगुरु महाराज बतावे। कई केवे, केवे कबीर सा धर्मी दास ने। कने समझावे? सतगुरु कबीर साहब धर्मीदास जी ने समझावे, वहां चैन अपार। अरे उठे चैन तो अपार है, लेकिन केवा में नी आवे, वे लिखवा में नी आवे, अरे बोलवा में नी आवे। गुरु महाराज सतगुरु सता रो अंग लिखिया। कई लिखियो? पहली साखी कई लिखियो? सतगुरु सता न वरणी जाई। जावे वरणी? वो करो, वर्णन करो। बताओ लिख ने। जावे? सतगुरु सता न वरणी जाय, सो मण धान बांदगी मां, बांदगी मां। अरे गोदाम भरियोड़ा है, लेकिन नमूनो बतावे, नमूनो। गुरु महाराज नमूनो बतावे। हैं? पैसा कटे गया? टाइम हो गया? बस, अरे गुरु महाराज कई समझावे, एक अजस पद रे मायने अब टाइम पूरो हो गयो। राम राम सा। इन बोलो। बोलो राम सतगुरु देव जी महाराज ने धन्य हो।